साला बड़ा टेंशन बा हमरो जिंदगी में बेटी जो का हम कहीं अब जिंदगी भर काम काम लागत अब जिंदगी बथानिए पर बीती हमर मेहरारियों के बोले तो टेंशन तन को बा ना हमर का जाने कमना दुनिया में बाबू रहता का करी हम अब करे जोखना। हाँ भैया दिन भर तोरा बथाने पर कटैता आजकल का बात बा? का करब हो मर्दे बड़ी लागत घरे लो नहीं खे लागत का दिन भर रात भर एकदम बथनवे पर रहता रह। बड़ी का करब मर्दे। चलो ठीक बा चली ले। ठीक बा इनकरा दिन रात बथाने पर कटैता देखै का करब लोगो अब उल्टे सीधे बतियाता अब तनी बोलाई एक बार आइल कि ना हम मौगी कहाँ बड़ा रे अइले कि ना अभी का बात बा? पहुँचबे आज तू कि ना आवतनी चल जल्दी आओ कबे से तोरे के बोलैनी हम अभी तू आवते नहीं खस चल जल्दी आओ करो तो कोनो टेंशन बा नहीं आय काय कचर कचर करतनी का हो गए हैं? अरे बाप रे देखो गिरतनी पड़तनी ऐसे नु कहीं नहीं कम पिया तू बात जाना तो नहीं खू दिन भर कचर पचर माई के सुनते सुनते हम माथा ब्लास्ट हो गल बा वही से तोरा के बथान पे बोलनी है कि तनी बढ़िया से बातचीत कइल जाई बैठ के आराम से ई सब बातचीत कइल जाई अन फूल पी के आ ढमलिया तनी रहुआ पीले के कोनो बात नहीं खे उतना हाँ। चलत रहेला लेकिन तोरा साथे तो हमरा लागत कि किस्मते फूट गए तोरा जैसन मरद के पाके जब देखो वो पी के आ ढमराते फिरतनी घरहू वही हाल आ बाहरों वही हाल। अच्छा तनी नीचेवा बैठ नीचेवा बैठ नीचवा बैठ जाए हां बैठ नीचेवा बैठ का काम बा? बैठिए हाँ तनी दाब पैर दाब तनी हे बड़े चलो बैठ के जाती। हां बहुते चल देले बानी नु बहुत दुखाई बा। अच्छा बहुत कमा के आईनी है तरह हां दिन भर बुझाता कि एकदम ए हट ई कौन दबाई जाबो रे एंग गोड़ दबाला रे आ केंगा दवाई हो आज तक तो गोड़ दबे करना बुद्धि भइल गोरदा बे के बुद्धि ना भे हमहू थक जानी थक जानी चल यहां ऊपर बैठ ऊपर आ ऊपर आ बुझाता नहीं अभी कि देख हई हेने दुखाता हेने तनी मालिश कर बड़े का करबे बड़ी दुख हो गेल बा तनी दाब तनी ए हट रे ये के दबा दे रे ए के दबा क्या करता रे रे ए के दबा रे धर के एने से धकियावता धर के ओने से धकियावता मुझौसा रे ए अंगूठी बजाव तनी अंगूठी देख दुखाता काहे तू अंगुरी दुखाता करो हमरा टेंशन नहीं के तनको छोड़ छोड़ तोरा से कुछो ना होई लागता तोरा से कुछो ना होई अब एकरा से कुछो होखे वाला नहीं खे अब साला जिंदगी हमरो टेंशन में बीतता से का हम करी अब आपकी बड़ी टेंशन बा। अच्छा मुड़िया तू ठीक से बजेबो ना कइले ना गोड़वे ठीक से दबइले एक काम कर तनी मुड़िया देख बड़ी खजुआ दे मुड़िया खुजवाता देख तनी देख अच्छे तो मुड़िया खोजवाता हमरा सब काम तो तूहे सिखैले बड़ा खजुआ पहले हैं? बाद में सब कुछ तो तूहे सिखैले बड़ा तो अच्छा ठीक बाटे तब तोरा मुड़िया में ऐसे बनिया खोजवावे से बनिया हम तेल लिया के मालिश कर देतानी लिया बाबा हाँ ठीक बा अभी बताओ तनी लागत एकरो आज मन खुश से बहु ले आओ आज हमरो मालिश हुई आज तक इतना खुशी में कोई मालिश ना करेला खरे दादा लो बहुत कर ओए माफ कर दे रे बहुत करो रे माफ कर दो माफ कर दो बहुत करे माफ कर दो माफ कर दो बहुत तोहरा हम बहुत मालिश ठीक है कहल बा जय हो दारू जय मेहरारू हैं माफ कर दो आज के बाद तोहरा के हम कह देत रहनी बैठ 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 कहबू से ही करम हम बैठ अब से कुछ तोहरा ना के जय हम मेहरारू सही कहल बा वही बेर से दौड़ के नौटंकी कैले बा अब से कुछ ना गोर नहीं खे जाते आवई तू जे कहबू भाई से नहीं खे करम। जाते आवई तू जे कहबू से कर मास हम पीबो ना करम पीबे ना कर हर डेली तू किड़िया खा के चल जाला आ फिर आज पी से- के चल आवाला आज हैं से पीबो डेली ना करम। कचरियो खाला डेली आलू चॉप खाला हमरा ला कहीं लेके आइला अब तो रोज ले हम अब तो रोज ले तो फिर जाबे का रे पिए ना ना तब न तू लेके आबे कोई ना पियम अब जय हो। ना पिए हमरा से माफ कर दो, माफ कर दो। बुझात काम ना होल घरे वही हाल आ ये जंगली एला हम झूठ के ना खड़ा करे
हमरा से इनका जैसन कोनो होले नहीं खे। अब ऐसा ना हो फिर पापी हमको माफ कर दो। बज्जर पड़ो तोरा जैसन मरद पर हेजंग बथानी में बोला के इहे सब करेला हैं। हम जातानी घरे आ रह तू अकेले ए जग तोरा जे कौन रही कहां इधर सुन रे बुझाता रन सुन, तीन रोक, से रोक। कौन काहे बैठ, सुनी रे बैठ, न बैठ। सुनम हम भाई ने सुना रे दिमाग टोकन जाइए आ ना रे देखो तारा भाई लोग एगो हमारी मेहरारू बा एगो इहे हमारा लोक भैया के मेहरारू बाड़ी। बाप रे जब वो लोग भैया सूट पर से आवेलन गजब सेवा करेली हो भाई मने माने के पड़ी। का हो भाई एगो बात पूछी खिसियाबा नानू ना हो पूछो मर्द दाग काठी के उगल बा मर्दे मत तो पूछो पूरा मर्दे। पिठुए पे उगल बा मर्दे मत देख ल पूछो तू देख ल लबराई पतिया भाई देखा था मर्दे पूछो मत ही मर्दे बड़ी दिल मार के देला, बात बा सही दिल में बात। रहे तो मर्दे ना जानो सुना ना अपना सीधो बनला के गरज नहीं है ठीक बा मत पूछो हमनी मर्दे। का सब जानता नहीं तो हर बात तई बताओ दिन भर पी के पिया के लखन उल्टर रहब त काम चली मर्दे बियाह हो गेल सोचा बाल बच्चा होई कमा के ना देबा तब तोर लइका काथी करी सही बात बोला ना बा। चोरा के ले के खाइला तो साफ दिमाग नाम के चीने के देखा हमनी के बियाह भेल बा दू गो लइका बा सुखी से रहत है सुखी से लइका सब पढ़ता कख गग ओखनी के आ गेल बा आ तोरा लइका गावेला कख गग ना मर्दे हम त नहीं नीमन से कमा चल 2 रुपया कमा 2 रुपया में सुख रहब नीमन से रखबा नु त भगवानो तकियन त सब कुछ हो जाई समय तरह की ना नीमन से कपड़ा लाता द लइका के मेहरारू के द मेहरारू के सेवा कर उहो तोर सेवा करी कमाइबो खिएबो तब नु तोरा के खियाई सही आय? बात बा। सही बात बा कि ना एकदम आज सही से बात। सुधार जा पीबा नानू ना मर्दे देखो अब ना देखो पियम हम। झूठ मत बोली हई तोरा अब ना पियम मर्दे। गामछा के कसम तोनी के तोहर हमनी का दोस्त है बचपन के यार हाँ, झूठ हाँ। ना नहीं बोलता रहा। ना ना अब झूठ ना बोलबा पियम तो हमनी के साथे तो- गलत हो जाई तो हमनियों के मेहरारू के बाल बच्चा अब ना भाई। पियम मर्दे अब पक्का हाँ, तो वादा कर वादा कर पक्का ना नहीं पीबा ना अब ना वादा पियम। कर हाँ, भाई पक्का ना नहीं ना, पीबा ना, आज के बाद सुधार गेला नहीं हाँ, मर्दे, पक्का हाँ, पक्का। चल मर्दे उदास हाँ, कर बड़ा पक्का, चल मर्दे। चल मर्दे कारी ऐसे उदास ना